मुख्यमंत्री ला आज छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के निर्विरोध अध्यक्ष चुने गिस। बृजमोहन अग्रवाल बनिन उपाध्यक्ष। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ला आज छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के निर्विरोध अध्यक्ष निर्वाचित करे गिस। राजधानी रायपुर के न्यू सर्किट हाउस में होए छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के विशेष आम सभा के बैठक में रिटर्निंग ऑफिसर के रूप में अशोक कुमार अग्रवाल हा मुख्यमंत्री के निर्विरोध निर्वाचन के घोषणा करिन। ये मौका में मंत्री केदार कश्यप, सांसद बृजमोहन अग्रवाल और विजय बघेल सहित 10 झन छत्तीसगढ़ ओलंपिक संघ के उपाध्यक्ष के रूप में भी चुने गिन हे। रिटर्निंग ऑफिसर अशोक अग्रवाल हा मुख्यमंत्री के अध्यक्ष चुने जाए के बाद उनला प्रमाण पत्र सौंपिन। ये मौका में मुख्यमंत्री विष्णुदेव साय हा किहिन कि नवा पदाधिकारी मन के साथ में छत्तीसगढ़ में खेल के क्षेत्र में तरक्की के पूरा प्रयास करे जाही, काबर कि छत्तीसगढ़ में खेल प्रतिभा की कमी नहीं है, ओमन ला प्रोत्साहित करे के ही सबसे ज्यादा जरूरत है। अब मुख्यमंत्री हा ये भी किहिन कि छत्तीसगढ़ के अगला लक्ष्य ओलंपिक खेल में यहाँ के खिलाड़ी मन ला आगे बढ़ाना और पदक जीते की तैयारी करना हवय। संगे संग पारंपरिक खेल ला भी बढ़ावा दे बर यहाँ विशेष रूप से प्रयास करे जाही। सांसद बृजमोहन अग्रवाल हा किहिन कि ओलंपिक संघ के उपाध्यक्ष के रूप में यहाँ खेल के अधोसंरचना और बुनियादी सुविधा के विस्तार बर भी लगातार प्रयास करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।